किरदार अदा करणु खपे त जीअं सरकारी द्वारा माना ग्रोथ हासिल थिए ॿार जेको आहे सरकारी इदारनि में अचनि उन्हनि खे फ़ाइदो मिले। अॻु में जेका सूरत हाल हुई तव्हां ऐं असां भई स्कूलनि में पढ़िया आहियूं इन्हनि प्राइवेट स्कूलनि जो बसि वजूद ई कोन हुयो। पर अफ़सोस सां चवणो थो पवे त जीअं जीअं जेको आहे सो दुनिया अॻिते थींदी वई आहे तीअं तीअं तइलीम खे पोइते रखियो वियो आहे। ऐं असां चऊं था त सरकारी स्कूलनि में जेकॾहिं उस्ताद जी पघार 70 ऐं 80 हज़ार आहे उहो बि पंहिंजा ॿार जेको आहे प्राइवेट स्कूलनि में छॾे थो। उनजे करे इहो सबबु थिए थो त घटि में घटि असां चऊं था त प्राइवेट इदारनि ते सां गॾोगॾु जेके असांजा ही सरकारी इदारा आहिनि उन्हनि ते ध्यानु ॾिनो वञे। उन्हनि में मासूम ॿार पढ़नि था, उन में ग़रीब जा ॿार पढ़े थो, उन्हनि वटि वसियत कोन्हे त उन ते सरकार ध्यानु ॾिए। ऐं चूंडियल नुमाइंदा ख़ासि तौर ते ऐं सिंध हुकूमत जेकॾहिं ध्यानु ॾिए त मां सम्झां थो त इदारा ई सुधरी सघनि था। अॼु जंहिं स्कूल में असां बीठा आहियूं कलोड़ा स्टेशन, अफ़सोस सां चवणो थो पवे त उन कलोड़ा स्टेशन स्कूल जी छित कान्हे का। ॿार जेको आहे खुलियल आसमान हेठि पढ़नि था। उनजे बावजूदि इंतिज़ामिया पारां हेॾो वॾो प्रोग्राम करण ते आउं खेनि मुबारकूं ॾींदुसि। पर उन सां गॾोगॾु सिंध हुकूमत खां ऐं वज़ीर तइलीम खां ख़ासि तौर ते मुतालबो कंदुसि त ख़ुदारा हिननि स्कूलनि तरफ़ ध्यानु ॾियो जेको आहे सो बरसातुनि सबबु तबाह थी विया आहिनि। ऐं उन्हनि स्कूलनि जूं छितियूं खणनि मासूम ॿार जेको आहे हिन सियारे में कीअं जेको आहे खुलियल छित जे हेठां पढ़ी सघंदा। उनजे करे तइलीम ते ध्यानु ॾियणु खपे। ऐं हींअर जेके भर्तियूं थियूं आहिनि उन्हनि नौजवाननि ते बि असांजो माना इहो सम्झो फ़र्ज़ु आहे त उहे बहितर तइलीम ॾियनि त जीअं असांजा स्कूल सुधरी सघनि। जी।